आज ये मंडपेर माई छे, मंडपेर माई। छे। करतानी ओ जगद्गुरु सेवाभाया वंदन करा आणि आपले कार्यक्रम सामू सुरुवात करा। ओम नमो सेवाभाया। ओम नमो सेवाभाया। ओम नमो सेवाभाया हो। कारण का? हा। ये वाजारो निर्मिती करेवाळो उठ। हा। कोई तो बंजारा समाज जर काशी वताय, हा, तो ओ रामराव बापू वताय करतानी। खरोखर की काई लेतानी आये छा जगेर माई मामा। हा। आणि काई लेतानी जायवाळे छा। शाबास। हा? काई लेन आये छा, काई लेतानी जायवाळे छा। हा। आये वसे ठाले जायवाळे छा। वा। फक्त लार तम हमारो नाम रेवाळो छ। शाबास। कोनी का? हा। करतानी साधू संत कत आपण कोनी के? काई करतानी काई साधू संत काई कहत? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? ये मोल कमाए, दाना पानी साथ में क्या ले जाएगा? मोल कमाया, दाना पानी साथ में हो गया। मोल कमाया, दाना पानी साथ में क्या ले जाएगा? क्या लेकर तू आया जगत में? हाँ। क्या लेकर जाएगा? वाह। मुट्ठी बंध के आया जगत में। वाह। हाथ पसारे जाएगा। हिम्मत पकड़ बड़ा दुबरो की काय? थंडी लागली खरी। हाँ। अहो, जे तिकडे लागलो, मन डर कोनी लागलो, थंडी लागली तर। अहो, मग पब्लिक रे तो असं वाटत कतराक भजन बोलू करू। पण थंडी रे तिथं आम्ही धक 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 करू जाईल। कारण मामा, हा? काय करतात? हा। क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? छे। काई कोनी लेगो। हा। तो आयो तो ठालो चलेगो। हा। पण जगेर माई नाम रेगो नाम। वाह। कोनी का? माणूस मरावे पण कीर्ती रूपी उरावे। उरावे। हा। करता ये भजनेम राम रोहिदास राठोड आणि राहुल रोहिदास राठोड हे दोई भाई सामती 51 51 रुपया बहुमान। वो दिने, एक हातेती जगद्गुरु सेवाभायारी, हजार हातेती। हा, हमारो फुफा श्याम राठोड, ते हमारे फुफा सामती हमारे भजनकर मंडळीना 51 रुपया बहुमान। वो दिने, एक हातेती जगद्गुरु सेवाभायारी, हजार। सीताराम महाराज, उर्वे सामती सुद्धा हमारे भजनकर मंडळीना 100 रुपया बहुमान। मदन जाधव, उर्वे सामती हमारे भजनकर मंडळीना 51 रुपया बहुमान। वो दिने, एक हातेती जगद्गुरु सेवाभायारी, हजार हातेती। कारण मामा, केर भरोसे बाद अब तम हम उडी मारायचा। वा, वा। केर भरोसे मारायचा। हा। बेटा मुरली भरोसे पर। काय रे बापू, केलेन तारो नाम ओरती? बाबूलाल। बाबूलाल हेमला राठोड। रोहिदास, हा, हमारा रोहिदास मोटो बंधु, उर्वे सामती हमारा भजनकर मंडळीना 51 रुपया बहुमान करता है। क्या लेकर तू आए जगत में, क्या लेकर तू जाएगा? कहता था वो बेटा बोड़ी, है सब मेरा मेरा। वाह। कोनी का? से बेटा बोड़ी मारे मारे कथा, पण शेवटेम तम हमें कोई साथी कोई छेई। ए याडियो, गत तो तुम हेड जाओ काई? कहाँ तरी जाओ करतो? अरे पण मुख्यमंत्री भी ध्यान सोया। हाव, गत बेसो। अशोक जाधव, हा, हे समजा हमारा भजन मंडळीना 21 रुपयारो बहुमान। कारण मामा, काई लेताणी आया सोबतेर माई, हा, आणि काई लेताणी जायवाळे छा रे। वा। आया वसे जायवाळे छा। पण काईतरी लार, नाम लारे इंचाय। नी तो सारी मरताणी चलेगी, तम हम सुद्धा जायवाळे छा। पण काई रे जायला ना, तम हमारो कधीतरी नाम रे जाय। कथावर भजन कसं? मर जाय। काई करन आपण आयेवाळे छा। बाप चलेगो, आपणे कनती याडी चलेगी, पण काई लेगे लार? आशा रेगी फक्त आशा। वा। कोनी क? काई लेताणी आये तेन काई लेन जायेवाळे छा, करताणी मर जायो, पण होटो कन आयेवाळे छा। हा। होटो कन आयेवाळे छा, गॅरंटी छे, गॅरंटी। अनिकेत अशोक राठोड, ढोर डॉक्टर, ओनोरे सामती पशु डॉक्टर, ढोर डॉक्टर के जरा अवघड वाटत छे। ओनोरे सामती 51 रुपयारो बहुमान। आणि मीराबाई शंभू सावरगाव। मीराबाई शंभू सावरगाव, ओनोरे सामती 51 रुपया, या बाई 21 रुपया। तोन काई दिनो कोनी काई सीधे तार भाई? 21 रुपया देनी छी। बोला की तुझं नाम देखना तुम्हाला। मारो टाइम है, राम को तुझे छेड़ दे करन। करताणी मरदा। लाल लक्ष्मण मामा नाम लाल झाले पोळा व्यापारी। हा। रामप्रसाद दलपत राठोड। रामप्रसाद दलपत राठोड, रेवाळे पांगरी। यांनी समजे 51 रुपये। ओनोरे सामती 51 रुपया। हा। आणि पंडित भीमराव पवार, हे रोहिदासेर भाणजो, ओनोरे समजे। पंडित भीमराव पवार। हा, आपणे रोहिदास बापूर भाणजो। ओनोरे सामती 21 रुपया। आणि अभी 20 रुपया केर जको कोई दिनी। दे रे तो गुप्त दान रे बापू। कोनी? कारण का मामा, का हाय ग बापू जरा थोडी शरीरे की मंडप सुनो ठरे बापे बिना, बापे बिना ओ बापू बिना। हाय तो आंगणो, हाय तो घरदार, हाय तो किती वेळ बेटा तावडेर माई पडगे, फक्त हाय बाप छेनी करता, बाप छेनी कर। सकाराम दुधा पवार, ओनोरे सामती 21 रुपया। ई 20 नो डायरेक्ट कोनी नाम कर तू। जयसिंग गणपत राठोड। गणपत। जयसिंग राठोड। गणपत जयसिंग राठोड। गणपत जयसिंग राठोड। ओनोरे सामती 21 रुपया बहुमान। ओ दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया हजार होती। असो काय? म्हणजे घरे हा बरोबर चव्हाण झाकच ये काय साधी कोनी रेगी याडी रे। ये शिंदे साहेबेरी लाडकी भेनेगीच। ये ठीक भाव पण ये। हा। शिंदे साहेब भेनो बी सांगे टाइम टिंग टांग करते चले आसरी। वो तरी काही करा। कोनी का? मामा, आज बापून भेन, कारण का? त्यो भेन काही केरी था मामा। वा। काही केरी था? हा। वीरणिया, वीरणिया, वीरणिया। काही केरी भेन? हा। वीरणिया, वीरणिया, वीरणिया रे। हा। मारो मोभी वीरणिया। हा। याडी बापेरी बैठक उठी रे, वीरा तारे आंगणिया, अब आंगेरी दवाळी ध्यान करिया। कोनी का? हो। हा, काही मांगेल बापू बाबा भेन, काही मांगेनी। आओ, काही मांगेच, काही मांगेल, बंगला मांगेनी, गाडी मांगेनी, सोनं मांगेनी, चांदी मांगेनी। फक्त एक प्रेमेती मांगेच, फक्त तारो बोल। हा। करतानी, वीरणिया, वीरणिया, वीरणिया। सीताराम नायक, ये बापू सामती हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान, राम रोहिदास राठोड आणि राहुल रोहिदास राठोड, ये बापूर दोई बेटबेटा सामती हमार भजनकर मंडळीन 151 रुपयारो बहुमान दिने छ। वो दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया, हजार हातेती मामा। जना हमारो बळीराम महाराज केरो तो की आबेर बोलीवरून सासू ससरेरो भारी कटाव। कोनी का? मामा। हाव रे। हाव, मार छोरी आवडी जाव आवडी। हा। रबडी, रबडी मार डोकरीवर केरी। बेटा, कोचक कोचक न तो मै तार सिरकट वेती गेला बांगड्या। हा भाई। हाव। हाव। बेटा, हाव। मै तार सिरकट वेती वचक वचक न करू कहूँ के लागो। दर्शक मोठे की के लागो, मार वाया कर दिने, मारी याडी बाप म कला केरी तरी तांडरी वेगी। काई केरी? म केरी तरी तांडरी वेगी। हा, 12 महिना दिवस मन बेटा वेगो के लागो, पण म याडी वेगी। पण मन एक छोरी वेगी, पण कला म छोरी वाया कर दिनी, वन पोतो वेगो कला, पण मन नानी वेगी। काई केरी? बेटा, वचक वचक न करू के लागो। कोनी का? अब आबेर भाई भेनेर तो प्रेम वेगळो मामा। आबेर भाई भेनेरो प्रेम वेगळोच, वेगळोच। मार भेना तर दे मेले छ, मार घर छ, म एवढं रोटाने मा आता सुनू मार घर छ। आव, उभी, हमार भेना दवाळी मार घर। मार जे हम आंगणेम जागा झाडली आंगणेम। झाडली। झाडू ती। हा। आणि मार भेन चली आव। वा। हा, गाडी परती उतरी, भोजारी गळे जान पडगी। पडगी। आणि लागी रोयेन। हा। हृदय दाटगो। केला याडी छेनी, बाप छेनी, हा। आई छेनी, पण मार भोजाई छ। भोजाई म्हणजे केला एक याडी समान छ। वा। आणि काई किदी मामा? हा। काई मार भेन? हा, निस्ता आंगेती ढावलो वटाय ढावलो। वा। हो। मतलब मत। हा? हा। काई की? हो। मार भेन ढावलो वटाय, पण मार जणी आंगेती हूँ करेनी, कछु करेनी, कारण का की भाई भेनेरो प्रेम रेगो कोनी। हा। हा, नणंद भोजाईरो प्रेम रेगो कोनी करताय। वीराने, वीराने, वीराने। असो भेन केरी छ, मन चाहे नी वीरा साडीन चोळी। हा। हा, अशा करू मन फक्त लेजो पामणी। वा रे वा। हाव। हा। ये याडी नी बेटी तर मग काही साधा छेनी मामा। छेनी। हा, मालकेर चोरीती ये 4-4 हजार रुपया दाबन दुबन वरती ले जाव। रच, रच। हाव। हाव। हा, ओवडी ले जान का भिया। हाव। हा, ये आता लाईक रे। लाईक। हा, तार घरे फक्त 2000 साडी जर आहे तू। आणि वन फक्त निस्ता निमतेन पूछे, दिलय, हाय साडी तुला पसंत छ काय? हा। हाय जर पसंत नव्हतं तो बदला लाया, बदला। लाया। कमाल करती याडी, मग तो कुचोर होती सालो। काई कळत नाही आहे। तू घोळ घालता तर काय, काय वेळा लागे ते। हा ना मामा। मग तो चार कोण केरो करा को खिसे में पिसा चल, चल जाओ तो वेळ लागे। हा। आणि तुझे काय मन काय मालूम को? हाव, कोई भी बात कर तुम्हारा सर्वा। ये सांझे टाइम ये महादेव स्वामी लय जी मदरम ते चले आओ छे। हाव, कोनी का? पण येनूर बी काय साधा आरक्षण कोनी दिनो? येनूर भाई शिंदे सरकार, कोनी का? ही जर आय मामा 7,500-7,000 रुपया ठोकाय। वा। हाव, सोयाबीन सीजन चालू। बरोबर करून घ्यावा। तिला सांगतो तुम्हाला। हा, स्वर्गवासी रोहिदास राठोड, ये बापुरी चार भेन, तीन भेन। हा, सुभाबाई, कमलबाई आणि विमलबाई, ये तिन्ही बाई म्हणून समधी, ये भजने पर 101 रुपया बहुमान दिने छ, पूजनीय एक हाते जगद्गुरु सेवाभाया 1000 दिने। कारण मामा, येनु ना सरकार एक भजन बोलावतो, म मारे कार्यक्रम थांबेवाळो छु। कोनी का? येनु ना 7,500-7,000 रुपया ठोकाय। हा, मग तो काय ते महाराज, मग सोयाबीन सीजन चालू होतो जरा। मग चांगले सोयाबीन काढे ना। छेकला मग कसे ना? मग कोनी आवडी? मग काय लोक? मार भाई काय साधा काय कला असो भाई म्हणून कला जगेर माई। सगळे भाई केरी मन कला करायचं वाले लोक तो पूछतो कोनी। पण मार देखणी मारशी ते भाई कलागो, 7,500 दे दिनो कलागो। हाव, मावडी कला उदळा गुदळा माई, तारो तू दे कला ओवडी। हा, कोनी मामा? हाव। करतानी ए भजने पर एकनाथ पवार, वाघोडा तांडा से, ओनरी सामती 51 रुपया आणि प्रदीप चव्हाण, धानोरा, ओनरी सामती 51 रुपया, उदिने एक हातेती जगद्गुरु सेवाभाया 1000 हातेती। पण मामा, ये भेने वरून काय साधा वेगो काय? हा। कोनी एकदा केलं ना? सरकार भेने कीदो, दमेन वारा कीदो। सरकार भेन कीदो, दमेन लाडकी। हा। पण घरे माई सुधोरे वागेनी हाडकी। काय रे? घरे माई वागण सुधोरेनी हाडकी। मामा, अर्जुन मामा, घरे माई वागण सुधोरेनी। जनाती काय वर फॉर्म भरला की जनाती मालकेन कचकच शिलक बोलेर छे। नी तो मार भाई फोन लगाय। लगाय काय? आव, मग त्याला काय बाबू पचो, चोरेन जपेन पाळी आवगी मको। जपेन, जपेन। आव, हा। काय वात आहे की गचत आहे? हा। मार भाई फोन लिहो, भाई बी छादा ना तीन रहो। हा। आव, तीन तीन सुरत रहो। हा। हा, जना सरकार भेना कीदो। मामा, आबे लग मीटर लागत मना। मग चाट कोण केरो? सोगनेती तोन खोटो कोण केरो मग? हा। मग पाणीती चमकुनी, अंगारेती चमकुनी, लाईटेती चमकुनी। चमकेस नी। वागेती चमकुनी। गणता कर। एखादी भूतेती चमकुनी। चमकेस नी। पण फुफी। आऊ। तार घरेर बोडीती भारी डर लागे मन। हाव नी, हाव नी। 33 कोटी देवेती चमकुनी मग। चमकेस नी। आणि ये हेटर काय ये दोन साधा छे नी, आठ हा। करो तो घर चाललं का त्याचं? का करतो? आणि असो त्रास होत पण मन तू पूछत मत आव। जन्म ध्यान आयो, जन्म केलो, सरकार भेना कीदो। कतराई बी वेगो। हा। कोनी का? चिंगम जा कतराई खिचू कर्यात काई फायदो छेनी। हा। हा वो। हा, उगत कपडा खिचानी काई मजा छेनी। मनक्या हा, या, वो तो की कुक्कत को तो लचार करे ना। ई लांबो लच गाऊन कते बी भारी आयो।